विष्णुवाष्टकमितं पुण्यं प्रातःकाले पतन्नरः कोटिजन्मा कृतं पापं दक्षिणेन विनाश्यति। नमस्ते पुरुषश्रेष्ठ स्तुतपद्य ध्यातेश्वर भक्तानां नः प्रपन्नं मुक्त्योहात्मा कदीर्विपो। सर्वे लीलावतरस्ते भूतानि भूतिहेतसाः उहुद्रुमिचम्यतो रूपं यदर्थं पवदरुतं ब्राह्मणनवरे संसारे रागतिव्याप्तमनसा सपदाति लुप्ता पुरुषः किमकुर वन्नावसाति ताति स्वे महिम्नि स्थितिं देवम् अभ्रमेव मजं विभुं शोकामोह विनिर्मुक्तं विष्णुं दान्येसि ताति विब्रह्मन्न तिगमं ब्रह्मवेदेन्त्रिपो प्रकाशितम् अद्यं पुरुषमिसनं विष्णुं दन्येसि ताति अमृतं साधनं सत्यं यं पश्यन्ति मनीषना जेक्यं परमात्मानं विष्णुं धियान्न सीताति आसानतियारसं सृष्टं सेविदं योगी पिस्सदा सर्वदोषविनिर्मुक्तं विष्णुं ध्यान सीताति क्षाराक्षर विनिर्मुक्तं जन्म मृदु विवर्जितम् अभयं सत्यसङ्कल्पं विष्णुं ध्यान सीताति अतुल्यसह धर्मनं व्योमदेहमा सनादानं धर्म विनिर्मुक्तं विष्णुं धियान्न सीताति ऋषिः व्यासत्यरः सिद्धिः ध्यानयोगपरायण अर्सिदं भवकुसुमैः विष्णुं धियान्न सीताति विष्णवष्टगमितं पुण्यं योगिनं प्रतिवर्तनं यः पदेत प्रातरुत्थाय सवभेदवैष्णवो नरः अश्वमेधसहस्रस्य बलं प्रवनोति मानवः सर्वमङ्गलं लपेद्यस्य पातननान्द्रसंशयः ये दत्तपुण्यं पापहरं तान्यं दुःस्वप्ननाशनं प्रददं शृणुवतां शैव विष्णोर्महात्म्यामितम् अभृदो लापडे पुत्रं धनधि लपडे धनं विद्याति लपाडे विद्यं मोक्षाति लपते सखिम् अपतो हरते नित्यं विष्णुस्तोत्रसम्पत् यस्तविदं पदति स्तोत्रं विष्णुलोकं स कचति।